भैया हाँ हम सिंगर वरुण कुमार बाबा रिकॉर्डिंग स्टूडियो बाबा नेवादा के पावन पवित्र धरती से एगो गीत आप लोगन के बीच बाबा पेश कर रहल बानी। कैसे भैया एगो ननद अपने भौजी से एगो गुहार लगावत भैया। कहाँ लगैले हो? भौजी कहिया देबू हमरो गवाना वाना, हे गवाना वाना हो गवाना वाना हो गवाना वाना। भौजी कहिया देबू हमरो गवाना वाना, एक तो चढ़ली जवानी दूसरे पाहिला उठानी, एक तो चढ़ली जवानी दूसरे पाहिला उठानी। जिए दिला नाही पुरुआ पवाना वाला, हे पवाना वाना हो पवाना वाना हो पवाना वाना। जिए देला नाही पुरुआ पवाना वाना, बड़ी लागल बाटे आस कहिया बूझी है पियास। बड़ी लागल बाटे आस कहिया बूझी है पियास। चलिया धई के रोवे हरदम जो बाना वाना, हे जो बाना वाना हो जो बाना वाना हो जो बाना। चलिया धई के रोवे हरदम जो बाना वाना, निदिया लागे ना या पेल से जिया समझ में आवे जेल। निदिया लागे ना या तेल से जिया समझ में आवे जेल। जाने कहिया बेल कर रही है सजाना वाना।